पूछ के शुरू करहूं कि का आप परमेश्वर के सेवा करथो या अपन भावना के सेवा करथो। लोग मन मोला सबसे ज्यादा ये बताथे, ओला का अनुभव होथे। आओ कुछ उदाहरण देखथन। जब आप परमेश्वर से अपन पाप बर माफी मांगथो, का विश्वास करथो कि आप ला माफी मिल गे हे अउ फिर आगू बढ़थो, या आप समय बर्बाद करथो खुद के दोषी अउ अपराधी समझ के, ओकर बाद कतेक घाव दिन, हफ्ता अउ महीना तक दोष एक ठन बड़ समस्या बन जाथे आपके लिए? दोष एक ठन समस्या हे भाई, मसीही मन बर। हमन ला पता, परमेश्वर हमर पाप ला माफ करथे, विश्वास से माफ करथे। हमन दूसर मन से कहिथन, "वो ओकर पाप माफ करहू।" फिर कई घाव हमन माफी मांगथन, फिर दोष के भावना नहीं त्यागथन। काबर? काबर? हमन ऐसने काबर करथन? वैसने काबर अनुभव करथन? मोला यकीन है कि कुछ लोग मन ला दोष भावना के लत लगे होथे, एकर कारण ओकर अतीत हो सकथे। बचपन में मोर यौन शोषण होए रिहिस, अउ मोर ददा कहे रिहिस कि ऊ जे करत रिहिस, एक ठन बड़ भेद रिहिस, जेला खाली हमर बीच में रहना रिहिस। बच्चा होए पर घलोक मोला पता रिहिस कि कुछु त गलत हे, यदि मोला गुप्त रखना जरूरी रिहिस। मैं ह मान ले रहेंव कि मोर म कोनो दोष रिहिस, मोला कभो ए नइ सूझिस कि ओला कोनो समस्या रिहिस। मोला पता रिहिस कि ऊ जे करत रिहिस, ओ गलत रिहिस। फिर मैं ए समझत रहेंव कि मोला कोनो समस्या रिहिस, जो ओला वइसे करे बर बाध्य करत रिहिस। जानथव, जेकर भी शोषण होथे, ओला हमेशा धमकाए जाथे अउ गुप्त रखे बर कहे जाथे, विशेष रूप ले यदि उ यौन शोषण होए, काबर कि वो बड़ शर्मनाक होथे कोनो बर, अउ अइसे भेद जे हमन ला रखे बर कहे जाए, बड़ भारी बोझ बन जाथे। मैं ह एक घाव एक कथन पढ़े रहेंव, जे मोला सचमुच दिलचस्प लगे रिहिस। लिखे रिहिस, "आप ओतेक अस्वस्थ होथो, जतका राज आप अपने अंदर रखथो।" मोर विचार ले अक्सर ई भेद हमन ला निगल जाथे। मोला दोष भावना के अइसे लत रिहिस कि परमेश्वर संग सचमुच शक्तिशाली संबंध बनाए बर अउ लोग मन ला परमेश्वर के मया के बारे में सिखाए के बाद घलोक मैं दोष भावना ले मुक्त नइ हो पाएंव। हमन अइसे ओकर क्षतिपूर्ति करथन, जे हमन करे होथन। कोनो कारण हमन ला विश्वास नइ होथे कि हमन ला कीमत नइ देना है, काबर कि दुनिया में हमन हमेशा हर उ चीज के कीमत देथन, जे हमन ला मिलथे। अइसे बड़ कम चीज है, जे हमन ला दुनिया में फ्री मिलथे, बिना शर्त के मिलथे। बड़ झन मोला उ दोष के बोझ के बारे में बताथे, जे ओमन ढोथे। अपराध बोध एक ठन बहुत बड़ समस्या है, दोष के भावना एक ठन बड़ समस्या है। अउ फिर मैं चाहत हूँ कि आप समझ लेव कि उ खाली भावना होथे। यदि आप सचमुच परमेश्वर के वचन के सच ला जानथो, तो चाहे जैसे भी अनुभव होए, आप ओकर इकरार करे शुरू कर सकथो, जो बाइबल में लिखे है, अउ जल्दी ले ओ भावना गायब होए लगथे। जब तक आप अपन भावना ऊपर विश्वास करथो, आप ओला पोषण देथो अउ ओला बनाए रखथो। फिर जब भावना ले ऊपर उठ के परमेश्वर के वचन ऊपर विश्वास करथो, थोड़किन समय में भावना के आप ऊपर अधिकार अउ नियंत्रण नहीं रहिथे। कतेक झन बड़ अपराध बोध अउ दोष के भावना ले ग्रस्त अउ पीड़ित है, बताओ मोला। चलो देखथन, सबो ओकर से ग्रस्त है अउ आप में से कुछु ऊपर अतका बोझ है कि वो अपन हाथ घलोक नहीं उठा पाथे। मोला यकीन है, टीवी के दर्शक अउ दूसरे माध्यम ले सुन रहे लोग मन में से बड़कन दोष भावना अउ अपराध बोझ ले असहनीय कष्ट उठावत हे। अउ मैं चाहत हूँ, आप समझ लेव कि दोष के भावना हमेशा पाप ले आथे। सो यदि पाप ला हटाए जाए, तो दोष भावना ला घलोक हटाए ल होए। आप अपन पाप माफी करवा के दोष के भावना नहीं रख सकथो। सो ई एक ठन लबर्रा है, एक ठन भावना है, जेकर से शैतान हमन ला वेदना पहुंचाथे। अउ मोला कतेक बरस लगे, मैं चाहत हूँ मोला सुनो, मोला कतेक बरस लग गिस ऐसे स्थिति में पहुंचे म, जिहां मैं कह सकत हूं कि अब मोला कभो भी दोष की भावना महसूस नहीं होही। तब भी जब मैं कुछ गलत करथों, जैसे मैं दूसर सबो के जैसे करथों, मैं पछताथों, परमेश्वर ले माफी मांगथों और माफी कबूल करथों, आगू बढ़ जाथों। परमेश्वर ला मोला ई बरस में दोष की भावना के बारे में कुछ जोरदार सबक सिखाए ल पड़े रहिस, जैसे मैं ह कहूं, हमर कीमत दे के तरीका है। मोला एक ठन कहानी बताना बहुत मयारू है कि मैं ह कतेक बरस पहली कैसे सीखे रहेंव। मोर से कोनो भूल होए रहिस, मोला सुरता नहीं का रहिस, काबर कि तब मैं कुछ न कुछ करत रहितेंव। शैतान मोला सबो के बारे में दोषी महसूस करात रहिस। मैं शॉपिंग करे गए रहेंव कुछ घरेलू वस्तु बर, और मोला सुरता है बुरा अनुभव करत रहेंव, मोर ऊपर दोष के बोझ रहिस। मैं दुकान के डहर जात रहेंव और उदासी महसूस करत रहेंव। तब प्रभु ह मोर से एक ठन सवाल पूछत शुरू करिस, "जॉयस, ते ऐसे पाप ले निपटे वाले कब तक है और कैसे एकर से निपट के आगू बढ़े वाले हो, तो दिलचस्प बात है कि मैं सही उत्तर जानत रहे। मैं कहेंव, बलिदान स्वीकार करहूँ, जे यीशु ह मोर बर करिस, जब ओमन क्रूस ऊपर मरिस। ओहा पूछिस, "त तोर कब ऐसे करे के योजना है?" ओकर मतलब ई रहिस कि उहू वैसे करे बर सही समय रहिस। तो ओकर बारे में 2 दिन अउ 2 दिन बुरा महसूस करे के बाद, या 3 दिन अउ 3 दिन या 3 हफ्ता, ओकर बाद परमेश्वर मोला समझाइस कि मैं ओकर कीमत दे के कोशिश करत रहेंव, जे ऊ पहिली ले दे चुके रहिस। अउ ई रहिस शुभ समाचार। ओमन ला आवश्यकता नो है कि ओकर बलिदान ले आपके काम जोड़े जाए, काबर कि ओहा या त एक ठन परिपूर्ण काम, एक ठन बने काम करे हस, या ओहा कुछु नहीं करे है। तेकर सेती मैं चाहत हूँ, समझ लेव कि यदि आप कुछ गलत करे हो, आप परमेश्वर ले माफी मांगे हो, पछतावा करे हो, ओकर बाद भी दोषी महसूस करत हो, तो शैतान आपसे लबारी बोलथे। आपकी भावना द्वारा आप ला सता रहे होथे, अउ आप ला परमेश्वर के वचन के अतका ज्ञान होयल चाही कि आप पलट के वो दोहरा सको अउ कह सको, "शैतान, जरूरी नहीं है जो मैं महसूस करत हूँ, मोला पता है सच का है।" चलो भी, मोर भावना जरूरी नो है, मैं जानत हूँ कि सच का है। मैं अक्सर एक ठन सिद्धांत सिखात हूँ, अउ मैं ह ओकर ऊपर The Secret Power of Speaking God's Word Out Loud नाव के किताब लिखे हूँ। आप लूका 4 में देखू, शैतान ह यीशु से कुछ बात करिस, यीशु ह पलट के शैतान ला कुछ बात कहिस। बने होही, शैतान ले पलट के कुछ कहल शुरू करो, काबर कि हर बखत आपसे उ बात करथे। शैतान यीशु ला कुछ कहिथे अउ ओला लालच देथे। एक घाव ओहा यीशु करा गलत संदर्भ म वचन दोहराइस, यीशु हर घाव जवाब दिस, "ई लिखे हे।" उ कहिस, "ई लिखे हे," अउ फेर ओकर करा परमेश्वर के वचन दोहराइस, उ ओला जोर से बोलत रिहिस अउ उ विजयी हो गिस। सुरता रखो, एमे ओकर से ज्यादा शक्ति है बाइबल में, जतका शैतान पाए के सोच सकत रिहिस। परमेश्वर के वचन म शक्ति है, अउ जब मुंह ले विश्वास ले परमेश्वर के वचन बोलथो, आपके भावना सहित हर चीज ला ओकर करा झुकेल पड़थे। भाई, हर चीज ला, परमेश्वर के स्तुति करो। मैं चाहत हूँ हमन ला दोष समस्या के बारे में तीन ठन वचन ला देखना है, काबर कि भावना के कारण बड़ झन परमेश्वर संग अपन चाल म आगू नहीं बढ़थे। अउ यकीनन दोष एक ठन पाँव चक्की के जैसे है, जेकर ऊपर हमन चढ़थन अउ उतर नहीं पाथन। आप कुछ गलत करथो, कतेक दिन तक दोषी महसूस करथो, ओकर से थक जाथो, ओकर से ऊपर उठे के समय आथे और आप कोनो अउ गलती करथो, आप शायद कोनो गलती घलोक नहीं करथो, शैतान आप ला दोषी महसूस करवाथे। लबारी बोल बोल के, जब आप ह कुछ गलत करे भी नहीं होथे, वो आनंद चुराए में बहुत माहिर होथे भाई। यूहन्ना 1:9, एक ठन वचन जे हमन जानथन, फेर का सचमुच विश्वास करथन? का हमन बाइबल में परमेश्वर के सेवा अउ ओकर ऊपर विश्वास करथन, या हमन अपन भावना के आगू माड़ी टेकथन? यूहन्ना 1:9, यदि हमन अपन पाप ला मान लेन, त ऊ हमर पाप ला माफ करही। यकीनन हमन ला तब तक ओकर इकरार करल चाही, जब तक सब खुल के सामने ना आ जाए। काली एकर बारे में थोड़किन ज्यादा बात करहूं, कतेक अहम होथे परमेश्वर ले सच कहिना। अउ अपन जीवन के समस्या ले लुका छिपी झन खेलो, फेर ओहा उ बुलावा जे उ हे, उ कोनो समस्या नहीं होथे, पाप होथे। अउ हमन ला सब अधर्म ले शुद्ध करे म अपन स्वभाव अउ वादा के अनुसार विश्वास योग्य अउ धर्मी हवव। उ लगातार हमन ला शुद्ध करथे सब अधर्म ले। अब वचन में त कहे गे हे कि परमेश्वर ऐसे करही, यदि आप परमेश्वर ले माफी मांगहू, त उ आप ला माफ करही। अउ उ पाप ला आपसे ओतेक दूर करही, जतका पूरब ले पश्चिम है, अउ ओला आइंदा सुरता नहीं रखही, अउ कभो सुरता नहीं रखही आपके पाप ला। ये शुभ समाचार है। जब यीशु 2000 बरस पहिली क्रूस ऊपर मरे रिहिस, ओला हर ऊ पाप ला माफ करे रिहिस हमर, जे कभो करे जाना रिहिस, अउ जे कभो करे गे रिहिस कोनो इंसान द्वारा जे भुइयां ऊपर जियत है अउ जियत रिहिस, पाप के समस्या ले निपट जा चुके हे। हमन ला खाली ओकर ऊपर विश्वास करना है। रोमियो में एक ठन वचन के अनुसार हमन ला इंसान म पाप के शक्ति ले मुक्त करे गे हे। मैं सचमुच मानथों, बड़ कहूं दोष के भावना ह पाप के शक्ति होथे। अउ मोर विचार ले, यदि आप सचमुच विश्वास कर सकथो कि आप ला यीशु के लहू से शुद्ध करे गे हे, अउ रोज अपन मुड़ी उठा सकथो अउ जानथो आप मसीह में के हव, त आप आत्मिक रूप ले बढ़े वाले अउ अंधेरा के साम्राज्य बर खतरा बने वाले होथव भई। अब आओ यूहन्ना 2:1 देखथन। ये एक दिलचस्प वचन है, मोर बालक मन, मैं ई बात तोला तेकर सेती लिखथंव, अउ ऊ बात करत आए रिहिस दोष के भावना, अपराध के भावना आदि के बारे में। यदि आप पाप करे हो, तो अपन पाप ला इकरार करो, परमेश्वर आप ला माफ करही। हे मोर बालक मन, मैं ई बात तोला तेकर सेती लिखथंव कि ते पाप झन करो। पूरा बाइबल हमन ला तेकर सेती दे गे हे, ताकि हमन पाप नहीं करे ल सीखन, परिपक्व होए ल चाहत हन। यदि कोनो पाप करे, त ददा करा हमर एक ठन सहायक, अर्थात यीशु मसीह, नैतिक, अउ जेकर हर उद्देश्य, विचार अउ कार्य ददा के इच्छा के अनुकूल होथे। अब मैं नहीं चाहत हूँ कि ये बचकाना लगे, तेकर सेती खाली मोर बात ला गलत झन समझो। फेर यदि हमन सचमुच उ वचन ला समझ लेन, त हमन ला ई घलोक समझेल होही कि पाप शायद ओतेक बड़े समस्या नो है, जतका हमन बनाथन। ओ निसंदेह एक ठन समस्या होथे, यदि आप ला ओकर से निपटेल नहीं आए। फेर सुरता रखो, यीशु ओकर से निपट चुके हे। सो विश्वासी बर ऐसे कुछु नहीं होएल चाही, जे हमन ला सताए अउ हमन ला कभो नहीं खत्म होए वाले दोष म रखे, काबर कि यीशु ह कहिस, "देखो, मैं तोला ये सब सिखावत हों, ताकि ते पाप झन करो, फेर यदि करो भी, तो मैं ओकर से पहिली ले निपट चुके हों, तोला ओकर से मुक्त कर चुके हों, ओकर कीमत दे चुके हों।" आप ला उ चीज मन से दुखी नहीं होना है, जो आप ह गलत करे हो, अउ अपन सबो जीवन गलत करत आए हो, उ सचमुच आजाद है, जेला लइका ह आजाद करे है। मैं चाहत हों कोनो यहाँ अपन बोझ के बिना घर जाए भई। हमर कोनो दर्शक ह बने तरीका ले समझ ले, मोला माफी मिले है, यीशु के लहू ले पूरे शुद्धि होए है, अउ ओकर मन बर कोनो सजा नहीं होथे जे मसीह यीशु म होथे, अउ हमन ला जरूरत नो है। का मैं आज एक ठन ऐलान करंव? परमेश्वर आपसे नाराज नो हे, परमेश्वर आपसे नाराज नो हे। मोला अपन आधा जीवन स्पष्ट रूप ले महसूस होत रहिस कि परमेश्वर मोर से नाराज हे, अउ मोला पता है एकर आंशिक कारण ई रिहिस कि मोर ददा हमेशा कोनो चीज बर नाराज रहतिस। जब भी हमर से कोनो छोट भूल होतिस, वो बड़ नाराज हो जातिस, अउ ओकर अपन तरीका रिहिस हमन ला परेशान करे के। जब तक हमन अपन भूल के क्षतिपूर्ति नहीं करथन, कभो कोनो ऐसे से पाला पड़े हे आप ला? यदि आप कुछ गलत करथो, चाहे कुछ भी, थोड़किन भी नियम तोड़थो, तो वो आप ला बताए में देर नहीं करथे। आप ला बोल के बताथे या आँखी से जताथे। फेर वो खाली ओकर बारे में बतात नहीं है। कुछ गलती परे पर आप ला दोबारा ओकर नजर में ऊपर उठे बर बड़ कोशिश करे ल पड़थे भई। मैं कतेक बरस तक अइसने जियत रहे हूँ, अउ कोनो हैरत नहीं कि मैं सोचत रहे परमेश्वर घलोक अइसने रहिस, फेर वो अइसने नो है। शुभ समाचार ई है, आपके परमेश्वर आपसे कोनो दूसर चीज ले अचंभित नो है। आपके जन्म ले से पहिली से वो आपके बारे में सबो कुछु जानथे, वो आपके करे से पहिली हर चीज जानथे। इब्रानी 10:11, दोष के भावना ला अपन ऊपर शासन अउ नियंत्रण करे ल झन देवव। परमेश्वर जे अपन वचन म कहिथे, ओकर पर विश्वास करव, ओ भावना ऊपर नहीं जे आप ला महसूस होए। अउ हर एक याजक त अपन सेवा के वेदी ऊपर खड़ा होकर हर रोज सेवा करथे। ध्यान देव, काबर कि मोर विचार ले बड़ घाव अउ एकेच प्रकार के बलिदान ला घाव घाव चढ़ाथन। मैं घलोक यही करत रहेंव, मैं घाव घाव दोष के उही बलिदान अर्पित करत रहेंव, जे हमन ला घेरे होए पाप ला कभो भी सब डहार ले दूर नहीं कर सकथे। फेर ई इंसान त पाप के बदला एकेच बलिदान हमेशा बर चढ़ा के परमेश्वर के दाहिना डहार जा बइठिस। अब उही समय ले एकर बाट जोहत हन कि ओकर दुश्मन ओकर गोर के नीचू के पीढ़ी बनय। हव, अउ उही समय ले एकर बाट जोहत हन कि ओकर दुश्मन ओकर गोर के नीचू के पीढ़ी बनय। अउ उही समय ले एकर बाट जोहत हन कि ओकर दुश्मन ओकर गोर के नीचू के पीढ़ी बनय। वाह! वचन 18 म, अउ जब ई पाप अउ नियम के उल्लंघन के माफी मिलिस अउ सजा रद्द होइस, त फेर पाप के बलिदान नइं रिहिस, काबर कि हमर पाप के पूर्ण प्रायश्चित हो गे हे, मूल्य दे गे हे। हटाए गे, हमर बर रद्दा खुल गे हे परमेश्वर संग, परमेश्वर संग हमर बर रद्दा खुल गे हे। परमेश्वर संग, परमेश्वर संग रद्दा खुल गे हे। वाह, अद्भुत घनिष्ठ साहचर्य बर हमन ला कोनो बलिदान नहीं करना है, ना दोष के बलिदान, ना बने काम के बलिदान। पाप के क्षतिपूर्ति करे बर स्वीकृति होही, ना ओकर जरूरत होही। हमन ला खाली पछतावा करके तैयार रहेल चाही, सीखे अउ परमेश्वर संग आगू बढ़े बर। चलो, ओकर स्तुति करो। अद्भुत, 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 अद्भुत। कतेक झन ला कभू महसूस नहीं होही, महसूस, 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 सबो झन कहो महसूस। का आप सहमत हो कि सब भावना हमन ला बड़ परेशान करथे? कतेक झन देख सकथे कि दोष खाली एक ठन भावना है, यथार्थ में नहीं होथे, वो वास्तविक नहीं होथे, वो खाली एक ठन भावना होथे, काबर कि परमेश्वर पहिली ले परिस्थिति ले पूरा तरीका ले निपट चुके हे। तेकर सेती आगू घाव आप प्रायश्चित करे के बाद दोषी महसूस करे ल शुरू करो, तो आप ला मुंह खोल के कहे ल चाही, "नहीं, नहीं, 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 मोला दोषी अनुभव करे के जरूरत नो है।" अपन से बात करो, जोर ले बात करो, एकर से आपके मन के नवीनीकरण हो जाही, आप ला आश्वासन मिलही और निसंदेह शैतान ला ओकर औकात दिखाही। नहीं, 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 मोला दोषी महसूस करे के जरूरत नो है, मोला माफी मिल चुके है, काबर कि परमेश्वर वफादार है और वो हमेशा वो करथे जो वो कहिथे। कतेक घाव एकर ऊपर थोड़किन जोर देना घलोक बने होथे। कुछ लोग मन कभो परमेश्वर के मया अनुभव नहीं करथे, कभो नहीं करथे। ये बड़ दुखद है, काबर कि ये विश्वास कि आप परमेश्वर ला मयारू हव, आपके जीवन मा हर चंगाई ला शुरू करथे, हर चंगाई ला। मैं नहीं समझता कोनो प्रकार के चंगाई, विशेष रूप ले जीव ले संबंधित, विशेष रूप ले घायल, शोक संतप्त इंसान बर, कि कोनो चंगाई शुरू हो सकथे जब तक आप सचमुच विश्वास नहीं करथव कि परमेश्वर आपसे बहुत मया करथे, बिना शर्त के मया करथे। आखिरकार का सबो यही नहीं चाहत हे? वो चाहत हे ओला बिना शर्त के मया करे जाए, अउ ओमन ला स्वीकार करे जाए, चाहे वो जैसने भी होए। नहीं चाहत हे ओमन ला ढोंग या नाटक करे ल पड़े, वो खाली स्वीकृति अउ मया चाहथे। अउ परमेश्वर हमन सबो झन ला वो सब देथे। वो लोग मन में पक्षपात कभो नहीं करथे, वो खाली कुछ लोग मन से मया नहीं करथे। आप वो मया कमा घलोक नहीं सकथो भाई, आप वो मया के योग्य नहीं हो सकथो। आप चाहे जे भी करो, परमेश्वर आपसे मया करेल कभी भी बंद नहीं कर सकथे। फिर आप ला ओकर लाभ नहीं मिली। यदि आप ओकर ऊपर विश्वास नहीं करहू, तो नहीं मिलही आप ला परमेश्वर के मया। मैं आप ला प्रोत्साहित करत हूँ कि आप हर सुबह अपन ला आईना में देखो। यदि आप ऐसे स्थिति में नहीं हो जिहाँ ये मानथो कि परमेश्वर आपसे मया करथे, जाके अपन ला आईना में देख के कहो, "परमेश्वर तोला मया करथे, मैं तोर से बात करथों।" ते ओमन ला मयारू हो। आप चाहो तो आप भी घलोक कह सकथो कि मोर भावना जरूरी नो है, मैं अपन दिल में ओकर मया ला जानथों। मैं बतायल चाहूँ कि जानना महसूस करे से बने होथे भाई। मैं ह कहेंव, जानना महसूस करे से बने होथे। शैतान हमन ला व्यर्थ के काम मन में लगा देथे। जब हमन कोनो चीज ऊपर विश्वास करे से पहली महसूस करे के इंतजार करथन, फिर एक घाव हमन ला ज्ञान प्राप्त होए, त हमन अपन दिल के गहराई में सच जानथन। तब हमन ला आइंदा उ भावना ले उलझे नहीं पड़थे। मैं अब प्रार्थना करे के बाद ये नहीं सोचथों कि मोला का महसूस होथे, कि परमेश्वर ह मोर सुने हे कि नहीं। मैं अब भी नहीं सोचथों कि का मैं प्रचार करत बक अभिषेकित महसूस करथों, का मैं ह आज आराधना के समय परमेश्वर की उपस्थिति महसूस करे रहे हूँ। मैं ही बात ला अब नहीं जानथों, नहीं पढ़थों भाई, मैं अब ओकर बारे में सोचत घलोक नहीं हूँ। मैं मानथों कि ई बात के सतही जीवन ले संबंध है। हमन परमेश्वर संग जतका गहराई में जाथन, तब ज्ञान उ भावना के जगह ले लेथे। कोनो हैरत नहीं कि अपन कष्ट मन के बीच अयूब ह कहे रिहिस कि मैं जानथों कि मोर मुक्तिदाता जीवित है, और मैं नहीं समझथों कि उ बखत वैसे अनुभव करत रिहिस, काबर कि ओकर जीवन में सब बर्बाद हो गई रिहिस। फिर भी ओह कहिस कि मैं जानथों कि मोर मुक्तिदाता जीवित है। आप परमेश्वर के वचन के जतका ज्यादा अध्ययन करथो, आप ला ओतेक ज्यादा ज्ञान मिलथे। जब आप नियमित रूप ले परमेश्वर ला समय देके ओकर सम्मान करथो, वो आपके दिमागी ज्ञान ला लेके ओला आपके दिल में उतारथे, अउ ऐसे कुछ बनथे जो कोनो कभो आपसे छीन नहीं सकथे। परमेश्वर के मया के अध्ययन करो। यदि आप ला कोनो ए पक्ष में समस्या है, तो खाली ओला सहन करके बने महसूस करे के इच्छा झन करो। आप ला इच्छा करे से कुछ नहीं मिलही भाई, आप ला इच्छा के जरूरत नो है, आप ला दृढ़ता अउ अटलता के जरूरत है। आप ला कहना चाहिए, यदि कोनो भी पा सकथे तो मैं पाहूँ, कोनो भी आजाद हो सकथे तो मैं होहूँ, यदि कोनो भी खुश हो सकथे तो मैं खुश होहूँ। आप ला ऐसे नहीं कहना, मोर जीवन बुरा रहिस, अब मैं दोषी महसूस करत हूँ, कोनो मोला मया नहीं करथे, बुरा हाल में हूँ, मोर कोनो भविष्य नहीं है। देखो, अब नहीं बोला है। ये सब हास्यजनक लगथे भाई, फिर का हमन ऐसने नहीं करथन? अक्सर हमन उ लबारी भावना पर विश्वास करथन, मोर भावना ले लड़ाई चलत रही। आगू एक बरस तक मैं लड़त रहूं, आप ही सुनत रहू, आप ही सुनत रहू, सुनत रहू। मैं कहूं, आप ही सुनत रहू, सुनत रहू, घाव घाव सुनत रहू, जब तक आप अपन भावना डहार ध्यान देल बंद नहीं करहू। विशेष रूप ले नकारात्मक भावना ला जे उ चुराथे, जे देवाय बर यीशु मरिस। देखो, मैं ये नहीं कहत हूँ कि सब भावना बुरा होथे। हमर म भावना होथे, वो परमेश्वर के डहार ले हमर बनावट के हिस्सा है, हमर जीव के हिस्सा होथे। हमन ला अपन भावना के ख्याल रखेल चाहिए, अपन बर कुछ करेल चाहिए, ताकि हमर भावना स्वस्थ रहे। अपन बर कुछ करेल चाहिए। मैं ह ये सीखे हूँ कि मैं बड़ मेहनत करथौं अउ ओकर बाद मोला भावनात्मक थकावट होथे अउ ओकर बाद मैं अपन पसंदीदा काम करथौं, चाहे वो बबल बाथ होए, बुलबुला पानी में नहाना या पेडिक्योर या गोल्फ खेलना, या हमन ला समय निकाल के अपन बर कुछ करेल चाही, जेकर से हमन ला बने महसूस होए। मोर ई कहे के कि अपन भावना द्वारा झन जीवव, ई मतलब नो है कि हमन ओकर होए से इनकार करेन, फिर ई कि हमन ला नकारात्मक भावना ला, जेकर द्वारा शैतान हमर ऊपर नियंत्रण करेल चाहत हे, हमन ला अपन जीवन में काबू करेल नहीं देना है, ओला गुलाम बनाना है, ओकर गुलाम नो बनना है। मोला परमेश्वर के वचन के अध्ययन करेल पड़िस पूरा एक बरस, तब जाके मोर दिमाग से दिल में उतरिस। मैं हा 1 लाख घाव रद्दा ऊपर गाड़ी चलात होए करेल होहूं, भई, परमेश्वर मोर से मया करथे, मया करथे, मया करथे। आप ला शायद बिना शर्त के मया नहीं मिलिस, सो आप बर मुश्किल है परमेश्वर ले मुफ्त उपहार के तौर ऊपर उ स्वीकार करना। फिर लोग मन मोर से कहे, जब आप ह टीवी द्वारा मोला देख के मोर डहार इशारा करके कहे, "परमेश्वर तोला मया करथे," तब से मोर जीवन बदलेल शुरू हो गइस। मोला ई दयनीय लगथे कि बड़ झन ई सबो सच्चाई अउ ईमानदारी ले ई शब्द नहीं सुने हे। यदि आप ह कभो उ नहीं सुने हो, ओकर बर विश्वास नहीं करे हो, आगू बढ़े से पहले एक घाव फिर मैं कहत हूँ, ऐलान करेल चाहूँ, परमेश्वर ला आपसे मया है, दूसर सब झन ले नहीं। ओला सिर्फ आपसे मया है, परमेश्वर ला आपसे मया है। आज की शिक्षा हमन ला बखूबी ई सुरता देवावत हे कि हमन ला ओकर ऊपर ध्यान लगाना है, जे परमेश्वर के वचन हमर बारे में कहिथे, अपन भावना के बजाय। अउ हमन आश्वस्त हो सकथन कि परमेश्वर हमन ला बड़ मया करथे। जी हो, परमेश्वर आपसे मया करथे। अउ आप उ मया ऊपर निर्भर हो सकथो भाई। यूहन्ना 4:16 के अनुसार आप में शायद शर्म अउ दोष की भावना होय या शायद अतीत में होय दुर्व्यवहार के कारण आपके जीवन में कुछ घाव होय, फिर मैं आप ला प्रोत्साहित करूँ कि हिम्मत झन हारो, कोशिश करत रहो, दबाव डालत रहो, ताकि आप उ पा सको जो परमेश्वर आप ला देल चाहत हे, अउ उ है पवित्र आत्मा में धर्म, शांति अउ आनंद। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।